जॉयस, तुस बौह्त पारदर्शी रेही ओ। कन्नै मेरे ख्याल ने एह् इक म्हान नींव ऐ जिस उप्पर तुं'दी सेवकाई बनाई गेई ऐ, नैतिकता कन्नै पारदर्शता उप्पर। एह् दिखाना कि तुस कौन ओ, कन्नै प्रभु ने तुं'दे जीवन द्वारा केह् कीता ऐ। एह् तुं'दे लेई म्हेशा सौखा निं रेहा होग। उ'नां चों किश गल्लां दस्सना जेह्ड़ी तुसां दस्सियां हैन, सो तुं'दे गी लग्गेआ कि ओह् बहुता म्हत्तवपूर्ण ऐ। कन्नै तुस कि'यां उ'नां गल्लां गी याद करियै जेह्ड़ियां कुसै बेल्लै दर्दनाक हन, लोकां गी दस्सना चांह्दे ओ? अव्वल तां एह्, जिंजर, मिगी सच्ची विश्वास ऐ कि प्रभु ने मिगी दित्ती ऐ इक भेंट ईमानदारी दी। मेरा व्यक्तित्व हमेशा बहुता स्पष्टवादी रेहा ऐ। इस आस्तै मिगी यकीन ऐ कि इसदा इक कारण शायद मेरा व्यक्तित्व ऐ, पर में एह् बी मनदी आं कि इसदा इक बड्डा कारण ऐ ओह् भेंट जेह्ड़ी प्रभु ने मिगी दित्ती ऐ। कन्नै मिगी सचमुच विश्वास ऐ कि उ'नां ने मिगी ओह् दित्ती ऐ लोकां आस्तै, कैंह् कि लोकां गी सचमुच एह् जानने दी लोड़ ऐ कि कोई सचमुच जित्तू बनी पाया ऐ अपने संघर्शी कन्नै उस तरह दी समस्यावां तो जेह्ड़ी में सैह्न कीती ही, यौन, मौखिक कन्नै मासक, शरीरिक शोशन बी। पर समस्यावां केई प्रकार दियां होंदियां न, केई तरह दियां गल्लां होंदियां न लोकां ने जेह्ड़ियां उ'नां गी दुख पुजांदियां न। सब तो म्हत्तवपूर्ण गल्लां चों इक ऐ कि प्रभु तुं'दी परवाह करदे हन। में चांह्दी आं कि तुस इसी समझी लेओ। जे तुस दुखी ओ, तां तुं'दे गी परवाह ऐ, कन्नै ओह् तुं'दे गी दलासा देना चांह्दे हन, ओह् तुं'दे गी चंगा करना चांह्दे हन, पूर्ण बनाना चांह्दे हन। इस आस्तै असांगी अपनी आशीषां दी तुलना होर लोकां ने निं करनी चाहिदी ऐ, कन्नै असांगी अपने कश्टां कन्नै दुक्खां दी तुलना बी निं करनी चाहिदी ऐ होर लोकां दे दुक्खां कन्नै कश्टां ने। मिगी सचमुच विश्वास ऐ कि प्रभु दी दिली इच्छा ऐ कि लोकां गी चंगे करन दी, कन्नै उ'नां गी संपूर्ण दिक्खने दी, कन्नै ओह् जित्तने दी जिसी दुआन लेई यीशु मरे। इस आस्तै मिगी विश्वास ऐ कि उ'नां ने मेरे पर अनुग्रह कीता ऐ खु'ल्ली के दस्सने दा, कन्नै ऐसियां बहुत घट्ट गल्लां हन जि'नां गी दस्सना मेरे आस्तै औखा ऐ। इस गवाही च किश गल्लां हियां जि'नां गी दस्सना थोह्ड़ा औखा ऐ, कैंह् कि इ'नां चों किश इन्नियां घिनौनियां कन्नै बुरियां हन कि मेरे आस्तै कुछ उदाहरणां च उ'नां गी बोलना बी औखा ऐ। मेरा मतलब ऐ एह् गलाना कि मेरे प्यो ने मेरा यौन शोशन कीता हा, एह् सुनना चंगा निं लगदा, एह् बहुत बुरा मसूस होंदा ऐ। पर एह् गलाना इन्ना खराब निं लगदा जिन्ना कि एह् गलाना खराब लगदा ऐ कि उ'नां ने मेरा बलात्कार कीता ऐ। ते तुं'दे लेई एह् कहना जां बलात्कार शब्द इस्तेमाल करना एह् जेहा कुछ ऐ जेह्ड़ा तुस हाल च करना शुरू कीता ऐ? तुस पैह्लें निं दरअसल में कदी निं गलांदी ही, कन्नै इस बारी जिसलै में अपनी गवाही दस्सी तां में पैह्ला मौका हा जिसलै में असल च कदी इस बारे च सोचेआ हा। में सोचेआ, सच्च तां एह् ऐ कि उ'नां ने मेरे उप्पर शरीरिक दबाव ही निं पाया, पर झूठां ने, चलाकी ने, डराई धमकाई ने मेरे पर दबाव पाया गेआ। कन्नै इस आस्तै बलात्कार दी परिभाशा अनुसार बलात्कार होंदा ऐ जिसलै कोई तुं'दी इच्छा बगैर तुं'दे ने शरीरिक संबंध बनांदा ऐ। ओह् ऐसा कम्म निं हा जेह्ड़ा में चांह्दी ही कि ओह् करन। इसलेई मेरे प्यो ने बलात्कार कीता। केई बारी, शायद 200 बारी, घट्ट तो घट्ट एह् कीता हा। इस आस्तै जिसलै में उस बारे सोचदी आं, तां जो प्रभु असां दे जीवना च करी सकदे हन, कन्नै जिसलै में सोचदी आं कि में किस हाल च ही, कन्नै प्रभु मिगी उत्थी लेई आए जित्थै, मेरा मतलब, में कुसै होर गी एह् दस्सने दी इच्छुक होंदी आं जे इस तो उ'नां गी उम्मीद मिलदी ऐ एह् गलाने दी, दिक्खा जॉयस, जे प्रभु तुं'दी मदद करी सकदे हन, तां असां गी विश्वास ऐ कि प्रभु असां दी बी मदद करी सकदे हन। मेरा अपने प्यो द्वारा यौन शोशन, मानसिक, भावनात्मक कन्नै मौखिक शोशन होंदा हा। जित्थों तक मिगी याद ऐ, बहुत ही छोटी उम्र तो लेइयै तां तक जिसलै में घर निं छड़ेआ, 18 दी होन उप्पर। शोशन दा अर्थ ऐ गलत इस्तेमाल होना, गंदे तरीके ने इस्तेमाल होना, गलत तरीके कन्नै इस्तेमाल कीते जाना, बर्बाद कीते जाना। इस तरीके कन्नै इस्तेमाल करना जिसकी हानि होए जां निर्दयतापूर्वक व्यवहार कीते जाना। इत्थै हाजर जां सुनने आह्ले लोकां दा शायद शरीरिक, भावनात्मक, मानसिक, यौन जां मौखिक शोशन होआ होए, पर हर तरह दा शोशन हानिकारक होंदा ऐ। जिसलै बी असां दा गलत जां कुसै कम्मै आस्तै इस्तेमाल होंदा ऐ जेह्ड़ी प्रभु दी इच्छा निं होंदी, ओह् नुकसानदेह होंदा ऐ। मेरे प्यो ने केई विकृत कम्म कीते हन, कन्नै तुं'दे गी मेरे पर विश्वास करना होगा जिसलै कि में तुं'दे गी दसगी कि में उन्हां चों तुं'दे गी कुछ ही दस्सने आह्ली आं। किश गल्लां तां एहो जिहियां हन जिन्हां बारै इस भीड़ च बोलना मेरे आस्तै औखा होंग। ओह् मिगी चाबी दे छेद तो दिक्खने गी मजबूर करदे हे, कन्नै जिसलै ओह् मेरी मां कन्नै यौन संबंध बनाए करदे होंदे हे। जे में उस कमरे जांदी जित्थै कोई निं होंदा, तां ओह् अपने गुप्तांगां गी फड़ी लैंदे जां मिगी दिखांदे, मन्नो ओह् दिक्खी के मिगी उत्तेजित होना होंदा। उन्हां गी जिसलै बी मौका मिलदा, ओह् मिगी गलत थावां तो जकड़ी लैंदे, कन्नै इस आस्तै मिगी उस थां तो जान तो नफरत ही जित्थै ओह् होंदे। मिगी याद ऐ, जिसलै में घरै होंदी, मेरा सब तो बड्डा मकसद होंदा हा उस थां तो दूर रैह्ना जित्थै ओह् होंदे हे। जे ओह् कोई कम्म करन तरखाने च जांदे जां गराज च जांदे, मिगी 5-10 मिंट रुकी के उत्थै आन लेई गलांदे। इस तरह दा बर्ताव करदे, मन्नो में उन्हां गी तोपा दी होवां। उन्हां थावां पर ओह् मिगी उग्गर छेड़छाड़ करदे, कन्नै मिगी छूंह्दे, कन्नै उन्हां गी छूह्न लेई कैंह्दे। में बहुता डरदी ही कि मेरी मां आई जांग, कन्नै उन्हां गी रंगे हत्थों फड़ी के मिगी दोश दिंगी। जिसलै उन्हां गी गड्डी च कुत्थै जाना होंदा, तां ओह् मिगी गलांदे कि में अपनी मां दे सामनै उं'दे कन्नै जान दी जिद्द करां, ताकि ओह् मना करन, कन्नै फिरी मिगी तां तक जिद्द करनी ही जिसलै तक ओह् आखिर तक मन्नी निं जंदे। सो एह् बड़ा दिलचस्प ऐ, एह् बहुता दिलचस्प ऐ। ओह् हर गल्ला दी ऐही योजना बनांदे हे कि में जाना चांह्दी आं, पर में असल च जाना निं चांह्दी ही, कैंह् कि में जानदी ही कि उत्थै जाने पर केह् होने आह्ला ऐ। पर मिगी ओह् करना पौंदा हा, मिगी ओह् गलाया जंदा हा। मेरी मां हर शुक्रवार परचून दी दकान जांदी ही सवेरे, कन्नै में उं'दे कन्नै जाना चांह्दी ही। ओह् मिगी घरै पर ही रुकने आस्तै गलांदे हे। कन्नै फिरी ओह् चली जंदी, तां ओह् मेरे नै बलात्कार करदे। कन्नै जिसलै अस तैरने जांदे, तां मिगी उ'नें गी तैरना सखाना गलाना पौंदा हा, ताकि ओह् पानी च जाई के मेरे नै छेड़छाड़ करी सकन। जिसलै में बड्डी होई करदी ही, तां कोई थां नेईं थी ऐसी जित्थै में महफूज मसूस करदी ही। में निं समझदी कि अस कल्पना करी सकदे हन कि एह् बच्चें गी किन्नी हानि पहुंचांदा ऐ। में कदी एह् मसूस निं कीता, कन्नै में जानदी आं कि तुसां चों बहुतें दा एही अनुभव रेहा होगा। केइयें गी लगदा होंग मन्नो अज्ज उं'दे जीवन दी क्हानी में दस्से करदी आं। ओह् चांह्दे हे कि में स्कूल तो कुछ कुड़ियां गी घरै लेआयां ताकि ओह् उं'दे कन्नै छेड़छाड़ करी सकन। में स्कूल दी सारियें कुड़ियां गी ब्हान्ने बनान लेई सफल होई, पर उन्हां ने केई बारी गुआंढ दी कुड़ी दा शोशन कीता। ओह् मेरी स्हेली ही, कन्नै मिगी याद ऐ मेरे पिता ने उसी एही थां लेआन आस्तै गलाया जित्थै ओह् उस कन्नै कल्ले होंदे हे, कन्नै उस दे बाद ओह् मिगी कुतै होर जाने आस्तै गलाई दिंदे। जिसलै उ'न्नै छेड़छाड़ करदे तां में बहुता शर्मसार कन्नै लज्जत होंदी। मिगी अपने उप्पर, अपने मां-प्यो उप्पर बड़ी शर्म औंदी। मिगी शर्म औंदी उस पर जेह्ड़ा ओह् करदे। कन्नै जिसलै तक में बड्डी निं होई, मिगी समझ निं औंदी ही कि शर्म है की ऐ। जिसलै तक अस शर्मिंदा होंदे हन, ओह् अस हन, तां कि'यां जैह्र घोलदा ऐ असां दे सारे कम्मां च कन्नै विचारां च। में बड़ी कृतज्ञ आं कि प्रभु दे वचन अनुसार तुं'दी नाम धराई दी संगती दूना भाग मिलंग, दूना भाग मिलंग। मेरी सलाह मन्ना, जे तुं'दी स्हेई परवरिश होई ऐ, तां तुं'दे गी जाई के अपने मां-प्यो गी चुम्मना चाहिदा ऐ, हर रोज, हर बारी। जे तुं'दी मासक बी स्हेई परवरिश होई ऐ, तां अपने मां-प्यो दा सम्मान करा। आमीन। यौन शोशन इन्ना शर्मिंदा करदा ऐ कि कोई इसदे बारे च गल्ल कि'यां करे। मेरे पिता द्वारा मेरी स्हेली दा शोशन करने दे बाद ओह् कन्नै में फिरी सोगी होई जंदे, कन्नै ओह्दे बारे च गल्ल निं करदे। हुन जिसलै में उं'दे बारे सोचदी आं, मिगी बड़ी उलझन होंदी ऐ, कन्नै हैरानी होंदी ऐ कि एह् किन्नी घटिया गल्ल ही कि कोई एह् निं जानदा कि इसदे बारे च कि'यां गल्ल करन। स्कूल च में बड़ा समान जीवन होन दा ढोंग करदी, पर हर बेल्लै में इकल्लापन मसूस करदी ही। हर बेल्लै मिगी लगदा कि में लग-थलग आं। में कुसै कन्नै दोस्ती निं करी पांदी। स्कूलै बाद कुछ निं करी पांदी। में फुटबाल मैच निं दिक्खने गेई, ना कुसै खेल च हिस्सा लेआ। में कुसै चीज च हिस्सा निं लेई सकदी ही। मिगी स्कूल तो किश मिंटां च घर पुज्जना होंदा हा, कैंह् कि मेरे पिता गी हमेशा शक्क रैंह्दा हा कि में कुसै मुंडे कन्नै कुछ करे करदी होंग। एह् दिलचस्प ऐ कि दोश अक्सर शक्क गी जन्म दिंदा ऐ। मेरे मित्तर निं हे, मिगी मुड़ेआं ने मिलन-जुलन दी आज्ञा बी निं ही। में कदी कुसै पार्टी च निं गेई। मेरे पिता ने मिगी उपाधि मिलने उप्पर पैह्लने आह्ली ड्रैस कन्नै क्लास दी गुट्ठी फोटो बी निं लैन दित्ती। ओह् इन्हां चीजां गी घटिया कन्नै पैसेआं दा नास गलांदे हे। इस आस्तै मिगी अपने सैहपाठियें गी समझान दी कोशश करनी पौंदी कि में कैं निं करे करदी, उ'नें गी एह् करने आस्तै कैं मिले करदा ऐ। में पार्टी पिकनिक आस्तै निं औंदी, क्लास दी गुट्ठी निं लेई पांदी, मेरे उप्पर होर केई बंदिशां हियां, इस आस्तै मिगी होर ढोंग करना पौंदा, मनघड़ंत किस्से बनाने पौंदे, कन्नै ओह् बुरा हा। मिगी याद ऐ, जिसलै में सचमुच छोटी ही, तां ओह् करन आह्ले हे हैलोवीन पार्टी स्कूल च, कन्नै मेरी मां गी किश पता निं ही, कन्नै वैसे बी उं'दे कोल पैहे निं हे, कन्नै उ'न्नै मिगी इक भद्दा भेड़िये दा मखौटा लेआई दित्ता। कन्नै जिसलै होर सारियां निक्कियां कुड़ियां उत्थै आइयां, तां उन्हां ने अपनी-अपनी मां दी बनाई होई राजकुमारियां दे कपड़े पैह्ने हे, कन्नै केइयां ने परियां दे, उं'दे कपड़े शफोन दे हे, कन्नै ओह् बड़ियां सोह्नियां दिक्खेआ करदियां हियां, कन्नै में भेड़िये दा मखौटा लगाए दा हा। मिगी याद ऐ जाई के स्कूल दे बरांडे च कोने च लुकी जाना, कैंह् कि मिगी बहुत बुरा लग्गेआ उस बारे जेहो जी में लग्गे करदी ही। मिगी स्कूल च उस कोने च भेड़िये दे मखौटे कन्नै छुपना चंगी तरह याद ऐ। में किश एहो जेहा मसूस करे करदी ही कि बाकी कुड़ियां परियां दी राजकुमारियां लग्गे करदियां हियां, कन्नै में इक भेड़िया। मेरा इक भयानक लज्जत करने आह्ला भेद हा, जेह्ड़ा मिगी जिंदा निगली जाए करदा हा। पता ऐ जिंजर, में बड़ी बारी ओह्दे बारै गल्ल करदी आं, कन्नै मेरे विचार कन्नै सब तों ज्यादा नुकसानदेह गल्लां चों इक ही, मिगी याद निं ऐ कि अपने बचपन च डर निं होना केह् होंदा ऐ। असां दी समझने च मदद करो। ओह् केह् जेहा हा? कि'यां कि अजें बहुते लोकी हन जेह्ड़े इस बेल्ले उस च फसे होए हन। कन्नै ओह् केह्ड़ा उदाहरण ऐ जेह्ड़ा तुस देई सकदे ओ उस नौजवान औरत दे तौर उप्पर जेह्ड़ी एहो जेही जीवन शैली च फसी दी ऐ? मिगी कदें सुरक्षित मसूस निं होआ। कन्नै में मनदी आं कि औरतां गी खास लोड़ ऐ सुरक्षित मसूस करन दी। उं'दी देखभाल कीती जान दी लोड़ होंदी ऐ, कैंह् कि में कदें सुरक्षित मसूस निं कीता। उदाहरण आस्तै, मेरे पिता रातीं कम्म करदे हे, इस आस्तै ओह् दपैह्‌री 3 बजे जंदे हे, कन्नै मुड़ी के औंदे हे राती राती। कन्नै जे में जागदी होंदी तां कन्नै दरवाजा खु'ल्लने दी अवाज सुनदी तां डरे ने कंबदी। कैंह् कि मिगी पता निं होंदा कि ओह् केह् करने आह्ले हन। हर शनिचरवार गी राती ओह् बाह्र जंदे हे कन्नै नशे च चूर घरै मुड़दे हे। ओही उं'दे आस्तै मन्नो सब तों बड्डा मनोरंजन हा छुट्टी आह्ले दिन दा। ओह् शुक्रवार गी अपना कम्म खत्म करदे कन्नै उस तों बाद शनिचरवार दपैह्‌र तौले बाह्र जंदे कन्नै पीना शुरू करी दिंदे। उस तों बाद ओह् घरै औंदे अद्धी राती जां अगली सवेरे जां 4 बजे जां 5 बजे। तां जिसलै बी चंगे दिन होंदे हन, ऐसे दिन जिसलै कुसै तरह दा यौन शोशन निं होंदा हा, जिसलै मेरी मां कन्नै उन्हां च कोई अनबन निं होंदी ही, तां ओह् वातावरण जिस च अस रौह्ने हे, डरे ने भरेआ होंदा हा, कैंह् कि असां गी पता निं होंदा हा कि उत्थै बिल्कुल स्थिरता निं ही। ओह् पलटी सकदा हा। उत्थै बिल्कुल स्थिरता निं ही। इस आस्तै असें गी पता निं होंदा हा कि ओह् कुसै गल्ला तों भड़की जांग। जे अस इक बारी किश करदे, तां कदी-कदार ओह् किश निं गलांदे, पर उं'दी मनोदशा दे आधार उप्पर दूई बारी ओह् असां तों ज्यादा गुस्से होंदे हन। इस आस्तै बुनियादी तौर पर में रैह्नी इक बहुत ही काबू आह्ले वातावरण च। मेरा मतलब, उं'दी काबू करन दी बड़ी आदत ही। में हमेशा दसदी आं कि अस टीवी च ओही दिखदे हन जेह्ड़ा ओह् दिक्खना चांह्दे हन। असें गी तां जागना पौंदा जिसलै ओह् जागदे, तां सौना पौंदा जिसलै ओह् सौंदे। ओह् तय करदे हे कि खान च केह् बनने आह्ला ऐ। असें गी ओही खाना पौंदा। कन्नै जानदे ओ, उन्हां गल्लां चों इक जेह्ड़ी मेरे आस्तै बड़ी नुकसानदेह ही, ओह् शोशन तो जुड़ी। ओह् मिगी गलांदे हे, एह् सचमुच घिनौना लगदा ऐ, पर जिसलै में छोटी ही, शायद 9 साल्लां दी, ओह् मिगी अश्लील फोटोआं दिंदे हे दिक्खने आस्तै। कन्नै उसदे बाद ओह् मिगी आखदे हे कि मिगी कहो जेहा मसूस होंदा हा। जे में ओह् नेईं गलांदी जेह्ड़ा ओह् सुनना चांह्दे, तां ओह् बड़े गुस्से होई जंदे। कन्नै इस आस्तै इक तेज कन्नै गुस्सैल होन दा कारण तुं'दे गी एह् समझना ऐ, मेरा बहुत गुस्सैल सुभाऽ हा। कन्नै सब तों पैह्ली गल्ल एह् कि में एहो जेह् लोकें इस्तेमाल कीते जाना पसंद निं करदे। कन्नै मेरे आस्तै एह् ढोंग करना कि मिगी एहो जेहा किश पसंद ऐ जिसने मिगी घृणा कन्नै नफरत ही, में अपनी पूरी ताकत ने, मेरे ख्याल च ओह् सब तों हानिकारक चीजां चों इक ही मेरे आस्तै कि मिगी मजबूर कीता जंदा हा एहो जेही जिंदगी जीन लेई। तुस मिगी पैह्ले पुच्छेआ हा कि में इन्नी स्पश्टवादी कैं ही। में सचमुच अज्ज तो पैह्ले इस बारे निं सोचेआ, पर इसदा इक कारण दस्सनी आं। शायद में इन्ना छल कपट दिक्खेआ हा, कन्नै मिगी उस छल कपट कन्नै ढोंग तो निपटना पेआ बहुते समें तक। शायद एह् प्रभु द्वारा मिगी दित्ती अजादी दी भेंट दा इक हिस्सा हा कि मिगी हुन ढोंग निं करना पौंदा। मेरे आस्तै एह् संभव ऐ कि में ईमानदार कन्नै स्पश्टवादी बनी रेहां, कन्नै लोकां गी सच्च दस्सने दी कोशश करां, कन्नै सच्च ही ऐ जेह्ड़ा अजाद करांदा ऐ। ठीक ऐ। हमेशा मिगी गलांदे हे कि ओह् जो करदे हे, ओह्दा इक कारण हा कि में खास ही, कन्नै उन्हां गी मेरे ने प्रेम हा। सो में सिक्खेआ कि प्रेम इक बड़ी विकृत चीज ऐ। जिसलै में लगभग 9 जां 10 साल्लां दी ही, मिगी याद ऐ, मेरे पिता मिगी इक आंटी दे घर लेई गे, कन्नै उन्हां ने मिगी दस्सेआ हा कि ओह् उं'दे कन्नै सैह्वास करने आह्ले हन, कन्नै एह् बी कि उन्हां गी एह् किन्ना प्यारा हा, ओह् किन्ना चंगा हा। ओह् मिगी एह् सब गल्लां समझाने आस्तै करदे हे कि ओह् करना गलत निं आ। उस तो बाद ओह् मिगी बिस्तर च दसदे उन्हां कम्मां दे बारे जेह्ड़े उन्हां ने कीते होंदे। मिगी बहुते राज रक्खने पौंदे। ओह् आखदे, ओह् जो बी करदे हन, चंगा ऐ। कन्नै उसी उ'नें दोवां च ही रैह्ना चाहिदा ऐ। कन्नै जे में कुसै गी दसदी तां उन्हां ने मिगी समझाया हा, उन्हां ने वैसे बी मेरे पर विश्वास निं करना हा। कन्नै परिवार च में बहुतियां समस्यावां पैदा करी सकदी ही। एह् दिलचस्प हा, कन्नै मिगी अज्ज समझ आई, ओह् मेरी जिम्मेदारी बनी गेई ही कि में परिवार च कोई समस्या ना होन देवां अपने दर्द दे कारण। कन्नै सब तों बड्डी गल्लां चों इक जिसने शायद मिगी निपटना पेआ, कन्नै अज्ज तक उसदा विरोध करना पेआ ऐ, जिम्मेदारी दी झूठी भावना। आपूं गी उन्हां गल्लां आस्तै जिम्मेदार बनाना जिंदे लेई मेरी कोई जिम्मेदारी निं ही। में तुं'दे गी इक गल्ल दसदी आं, में तुं'दे ने तुं'दी समस्या दा सामना करगी जे मिगी पता चले कि कोई समस्या ऐ तुं'दे गी। में आपूं गी एहो जेही गल्लां दी जिम्मेदारी दिंदी आं जो सचमुच बेवकूफी ऐ, पर प्रभु ने इस पक्ष च मेरे पर बहुता कम्म कीता ऐ। कन्नै में एह् गलान दे काबिल होई आं, जायस, एह् तुं'दी जिम्मेदारी बिल्कुल नेईं ऐ। तुगी इसने निपटने दी लोड़ नेईं ऐ। किन्ने जानदे हन कि जिम्मेदारी दी झूठी भावना ने मेरा मतलब केह् ऐ? एह् दिक्खा, शैतान इस आस्तै सारा किश गुप्त रक्खना चांह्दा ऐ, कैंह् कि जिल्ले तक ओह् तुं'दे च छुपेआ रौंह्दा ऐ, तुस कदी उस तों मुक्त निं होई सकदे पूरी तरह ने। इस आस्तै ओह् गल्लां जेह्ड़ी तुस अपने अंदर छपाइयां न, जे तुस कुछ कीता ऐ जिस कारण तुस शर्मिंदा ओ, जां तुं'दे ने किश होआ ऐ जिसने तुस शर्मिंदा ओ, जे तुस कदी उसदे बारै गल्ल निं कीती, तां तुस अपनी मदद निं करी सकदे। प्रभु ने साफ गोई ने गल्ल करा, आपूं ने ईमानदारी कन्नै गल्ल करा। तुं'दे गी उसी बाह्र कड्ढना होग उस तों मुक्त होन लेई। मिगी किश गल्लां याद हन। जिसलै में मासक बड्डी होई, लगभग 12-13 साल्लां दी, तां मेरे पिता उग्र छेड़छाड़ तों बधी के बलात्कार करन लग्गे। उन्हां ने मेरे पर शारीरिक दबाव निं पाया, बल्कि उन्हां ने मेरे पर दबाव पाया चलाकी, काबू, धमकियां कन्नै, झूठां ने। कन्नै इक बारी इसदी त्यारी करना बी मेरे आस्तै दिलचस्प हा, क्योंकि पैह्ले इन्ने साल्लां तक इस बारै गल्ल करदे होए में कदी बलात्कार शब्द दा इस्तेमाल निं कीता हा। जिसलै में पैह्ली बारी एह् गलाया हा, तां लगभग 3 हफ्ते पैह्ले इसदी त्यारी करदे बेल्लै बड़ा हिंसक लग्गेआ आपूं मिगी बी, क्योंकि में हमेशा यौन शोशण गलांदी ही। मिगी सचमुच भरोसा ऐ कि प्रभु ने ही मेरे दिल च एह् गल्ल पाई, क्योंकि में मनदी आं कि अस यौन शोशण शब्द दे आदी होई गे आं। असल च उन्हां ने मेरे कन्नै बलात्कार कीता हा, कन्नै ओह् ऐसा करदे हे हर हफ्ते, हफ्ते घट्ट चो घट्ट इक बारी, जिसले तक में 18 दी निं होई। में थोह्ड़ा बहुत हिसाब लाया तां में जानेआ कि मेरे पिता, जिन्हां पर मिगी विश्वास करन दे लायक होना चाहिदा ऐ, जिन्हां तो मिगी महफूज होन दी उम्मीद हुंदी ऐ, उन्हां ने मिगी घट्ट तो घट्ट 200 बारी बलात्कार कीता मेरे 18 दी होन तो पैह्लां। दस्सो, मेरे ने इन्ना सब होन तो बाद बी में अज्ज तुं'दे सामने खलोई दी आं, इस हाल च जेहो जेहा अज्ज मेरा ऐ। जे प्रभु जीवन कन्नै स्हेई निं हुंदे धरती उप्पर, एह् कि'यां संभव ऐ? एह् कि'यां संभव ऐ प्रभु दे बिना? तुस शैतानै पर सब तो बड्डा पलटवार करी सकदे ओ अपने दर्द गी प्रभु दे हवाले करा, उसी आपूं आस्तै फायदे च बदलने देओ। अपनी समस्या उं'दे हवाले करा, कन्नै उसी अपना सनेहा बनन देआ। याद रक्खा, जिसलै में तुं'दे नै गलांदी आं कि में जानदी आं कि दुखी होना केह् होंदा ऐ, तुस यकीन करदे ओ। जिसलै में तुं'दे गी गवाही दस्सनी आं कन्नै आखदी आं कि में संपूर्ण कन्नै समझदार आं, ठीक ठाक आं, कन्नै 43 सालां तो खुशहाल ब्याहता जीवन ब्याया ऐ, मेरे चार ञ्याणे हन जेह्ड़े प्रभु दी सेवा करे करदे हन, कन्नै 10 पोते पोतियां हन, कन्नै मिगी अपनी जिंदगी प्यारी ऐ, कन्नै मेरे ख्याल च में बेशकीमती कम्म करे करदी आं प्रभु दे राज च। एह् तुं'दे गी बी आशा दिंदा ऐ कि प्रभु तुं'दे आस्तै बी कम्म करग। आमीन। कन्नै में इस आस्तै करदी आं कि में चांह्दी आं कि लोकी जानी लैन कि प्रभु किन्ने भले हन, कि'यां कि एह् तुं'दा संघर्ष सार्थक होंग, तुं'दी यात्रा सार्थक होंग। हिम्मत ना हारा, त्याग ना करा, हार ना मन्ना, हार ना मन्ना। जॉयस, चलो विश्वास दे बारे थोड़ी गल्ल करने आं, कि'यां के विश्वास करना औखा होंदा ऐ। जिसलै घड़ी-घड़ी एह् साबत होआ होंदा ऐ कि लोक विश्वसनीय नेईं हैन, तां अस एह् समझने दे हाल च कि'यां पुजदे आं कि प्रभु वफादार ऐ, प्रभु विश्वसनीय हैन, उन्हां पर विश्वास करी सकदे आं? कन्नै इक समें एह् जेहा आंदा ऐ जिसलै होर लोकां पर विश्वास करियै एह् दिक्खना पौंदा ऐ कि हासल होंदा ऐ। एह् सचमुच औखा रेहा होग। उन्हां गल्लां चों जिसने सचमुच मेरी मदद कीती, ओह् हा वचन, जिदे अनुसार प्रेम हमेशा भलाई पर विश्वास करदा ऐ। में बहुते साल तक शक च रेही के गुजारे, क्योंकि सिर्फ मेरे पिता नेईं हे जिन्हां ने मेरा शोशन कीता। मेरा मतलब, मेरे दो-तिन्न होर आदमियां ने बी ओही करन दी कोशिश कीती। इक बारी मेरे बॉस ने, इक बारी मेरे अंकल ने, कन्नै इक बारी मेरे दादा ने। ऐसा ही मन्नो खून दे रिश्तेआं च यौन संबंधां दी प्रवृत्ति ही, मेरे पिता दे खून दे रिश्तेआं च। कन्नै तां मेरे ख्याल कन्नै उन्हां चों केई हे जे एहो जेही वातावरण च बड्डे होए हे। एह् सब आम होंदा रौंह्दा ऐ। बिल्कुल, मेरे विचार ने ओह् जानदे हे कि एह् गलत ऐ, पर एह् ऐसा किश हा जेह्ड़ा असल च उं'दे कन्नै बी होएआ हा उं'दे बचपन च। कन्नै तुस जानदे ओ कि बड़े बुरे लोकी होंदे हन दुनिया च, इस आस्तै एह् असां गी कठोर कन्नै शक्की बनाई दिंदा ऐ। मिगी एह् याद ऐ कि जिसलै डेव ने शादी तो बाद केई बारी मिगी गलांदे हे, "तुस एहो जेहा बर्ताव कैं करै करदी ओ, जि'यां में कोई तुं'दा दुश्मन आं?" कैं कि मिगी हमेशा अनुभव होंदा हा, सारे मिगी हानि पजाना चांह्दे हे। कन्नै मेरे आस्तै एह् बड़ा औखा हा उन्हां फैसलेआं गी लैना, असां आस्तै इक परिवार दे तौर पर, कैं कि मिगी सचमुच विश्वास निं हा कि एह् कोई होई सकदा ऐ कि कोई ऐसा फैसला ले जो उं'दे सिवाए कुसै होर आस्तै चंगा होए, कैं कि में सिर्फ ओही दिक्खेआ हा, मेरे पिता द्वारा कीता होया हर फैसला उं'दे आस्तै ही होंदा हा। उन्हां गी कुसै होर दी परवाह नेईं ही। इस आस्तै में प्रभु कन्नै इस गल्ला दा हल जानन दी कोशिश करदी ही। मिगी याद ऐ, प्रभु ने इक दिन मेरे दिल च में किश केहा। में गलाया, "आदमियां द्वारा एहो जेहा बर्ताव होन तो बाद डेव पर कि'यां भरोसा करां? चाहे उन्नै मेरे ने किश नेईं कीता, में आदमियां पर कि'यां विश्वास करां?" कन्नै मिगी याद ऐ, प्रभु ने मेरे दिल च गलाया कि में तेकी डेव जां कुसै होर पर विश्वास करन की नेईं गलाया करदा। में गलाया करदा ऐ, "मेरे पर विश्वास करो।" आहो, तुसां रहस्यां दे बारे च बहुता कुछ दस्सेआ ऐ, कन्नै उन्हां दे खतरेआं दे बारे च बी। इन्ने सालां बाद क्या तुसां एह् दिक्खेआ कि प्रभु ने हाल्ले बी तुसां दे जीवन चंगाई जारी रक्खी ऐ? कन्नै ओह् एह् जिहियां गल्लां सामने लेआया करदे हन तां कि तुं'दे गी आइंदा उन्हां रहस्यां कन्नै ना जीना पवै, जिस तो तुं'दे गी लगातार अजादी मिलदी रौंह्दी होऐ। सच्च तां एह् ऐ कि रहस असां गी कैद च रखदे हन, कन्नै तुं'दे गी सचमुच मुक्ति मिलदी ऐ। जिसलै तुस आखिर च दस्सी सकदे ओ, जानदे ओ, में लोकां ने गलांदी आं, याद रक्खा, एह् बधिया होंदा ऐ जे कुसै एहो जेही गी तोपी सकिए जिसी अस प्रेम करदे हन, जिसदी अस परवाह करदे हन, कोई आध्यात्मिक मार्गदर्शक, चंगा मित्तर, परिवार दा सदस्य, जिसी तुस खु'ल्ली के सच्च दस्सी सकदे ओ। पर इक होर सच्च जानी लैओ, जे तुं'दे कोल इन्ना च कोई बी निं ऐ, तां तुस इस कुर्सी पर बेही जाओ, जि'यां में इत्थै बौही दी आं, कन्नै तुस जोरै ने गल्लां करी सकदी ओ कन्नै अपने सुर्गीय पिता ने। तुस उन्हां ने सिर्फ एह् गलाई सकदे ओ कि मेरे हाल इस बेल्लै कोई निं ऐ जिस कन्नै में गल्ल करी सकदी आं, पर में खु'ल्ली के गल्ल करने आह्ली आं तुं'दे ने। हुन जि'यां में दस्सेआ कि तुस उन्हां गी किश एहो जेहा निं दसदे जेह्ड़ा ओह् निं जानदे पैह्लां तो, पर असां गी ओह् खु'ल्ली के गलाना ऐ। केई बारी असां गी उं'दे घिनौने पक्ष दे बारे च बोलने दी लोड़ होंदी ऐ। मिगी इक बारी शीशे च दिक्खियै के आपूं गी एह् गलाना याद ऐ। इक गल्ल आखां जायस, तुं'दे ऐसे माता-पिता हे जिन्हां गी तुं'दे कन्नै प्रेम करना निं औंदा। उन्हां गी समस्यावां हियां, कन्नै उन्हां गी प्रेम करना निं औंदा हा स्हेई तरीके कन्नै। कन्नै एह् गल्ल याद रख जॉयस, तुं'दे गी अग्गें बी ओह् निं मिलंग। सो, तुं'दे गी एह् समझने कन्नै अग्गें बधने दी लोड़ ऐ। जिस कुसै दा बी शोशन होएआ, ओह् पूरी तरह कन्नै संभली सकदे हन, ठीक होई सकदे हन। किश एहो जिहियां चीजां हन जेह्ड़ी कदी बी निं मिलंग जो प्राप्त करना मिगी चंगा लगदा हा। में कदी निं जानी पांग कि इक चंगा पिता होना केह् होंदा ऐ। में कदी निं जानी पांग कि पिता दी गोद च बौह्ना कन्नै उं'दे गले च बाह्मां पाना केह् होंदा ऐ, इस डर दे बिना कि ओह् कुसै होर च ना बदली सकदा ऐ। कन्नै एह् कदी निं होंग कि दुखी होने पर में अपने पिता गी चाह् पीन आस्तै गलाई के उं'दे सामने बौही के दस्सां कि में केह् सैह्न करे करदी आं, कन्नै उन्हां गी सचमुच परवाह होंग। मिगी एह् कदें निं मिल सकदा, पर मेरे हाल इस तों बेहतर ऐ। क्योंकि मेरी प्रभु ने इक चाल ऐ, उं'दे ने इक रिश्ता ऐ जेह्ड़ा सब तों ज्यादा प्रशंसनीय कन्नै बेशकीमती ऐ सारी दुनिया च। बाइबल च भजन 27:10 च लिखे दा ऐ, "चाहे तुं'दे माता-पिता तुं'दे गी छड़ी देन, में तुं'दे गी संभालगा, में गोद लैंगा, कन्नै तुं'दे गी बनांगा अपनी औलाद।" आमीन। कन्नै आखर च में तुआकी याद दिलांदी आं कि यशायाह 61:7 च दित्ता ऐ, "तुं'दी नाम धराई दे बदले दुगना हिस्सा दिंगा। अनादर दे बदले तुसां अपने हिस्से दे कारण जय जयकार करंग। तुस अपने मुल्क च इन्ने हिस्से दे अधिकारी होंग कन्नै हमेशा आनंदित बने रैंह्ग।" चाहे कुछ बी कीता होए, चाहे तुं'दे कन्नै कुछ बी होया होए, याद रहे कि यीशु ही तुसां गी छड़ांग। कोई सां गी चंगा करंग, कन्नै ओही साढ़ी हर चोट गी चंगा करंग। असां भावनावां पर निर्भर निं होई सकदे। उन्हां गी असां पर राज करने निं देना ऐ, कन्नै ओह् चंगे कन्नै स्हेई कीते जाई सकदे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।